कविता। हाँ कका। ते हमर घर सागर ला देखेस का बेटी? नहीं देखे हंव कका, मैं तो। नहीं देखे हस? नहीं गा। कविता। हाँ। मैं डर्रात रथों महतारी, कोन जनी अंधरा कनवा लइका। हाँ। कते डहन होही, का करत होही? सही बात हे गा। काबर गांव देखथों ते जगह जगह कुआं बउली हे, जगह जगह घुरवा गांगर हे महतारी। हाँ गा कका। कन्हो झपा मत जाय कहिके, उही ला मैं डर्रात रथों महतारी। हाँ। कविता। हाँ। ते देखबे बेटी सागर ला, तोर खत्ता म कहि दे बेटी। हाँ। तोर बाबू बलात हे कहिके महतारी। ठीक हे कका, बता दूं ना। ले जा महतारी। हाँ। राम राम दाई हो, राम राम ददा हो। का करबे महतारी हो, एक झन मोर अंधरा कनवा लइका, कोन जनी कते पारा डहन गे होही, ओला बिहनिया के खोजत हों, मोर आँखी थक गे, फेर मोर लइका के दउहा नइ हे। महतारी हो, ते भरोसी ल कहि दूं महतारी हो, तोर बाबूजी बलात हे कहिके। संगवारी हो, ये 84 लाख जोनी ल भुगत के मानुष तन चोला ल पाए हन। तो आओ, भगवान के भजन कर लेथन, ताकि हमर जीव ह शांत हो जाए, भगवान के भजन में मन लगे रहे। कभी भुलाना ना चाहिए, कभी भुलाना ना चाहिए। हरि का नाम सुमर रे बंदे, कभी भुलाना ना चाहिए। हरि का नाम सुमर रे बंदे, कभी भुलाना ना चाहिए। हरि का नाम सुमर रे बंदे, कभी भुलाना ना चाहिए। सागर, आ जा बेटा, आ जा रे मोर लाल, ये तोर ददा तोर रद्दा जोहत हे बेटा, आ जा रे मोर हीरा। सूरदास सूरदास मरना दवा धरम तोर हाथ मा। आ जा बेटा, आ जा रे, आ जा। आ जा रे मोर हीरा। सागर, आ जा बेटा, आ जा रे। केदे कर हस दादा? वाह सागर, यहाँ दो मोर लाल। आ जा बेटा। सागर। हाँ दादा। मैं तोला बिहनिया के खोजत हों बेटा, कते डहन चल दे रहे गा? मैं तो खाल्हे पारा भीख मांगत आत हों दादा। सागर, मैं डर्रात रथों बेटा, कहीं में झपा मत जाय कहिके मोर लाल। सागर, हमू मन अइसे मांग के खाए के लइक नी रहेन बेटा। हव दादा। हमरो कर चार चार पांच पांच एकड़ जमीन ह रिहिस गा। हव गा। अबे हमर जमीन कइसे बेचाइस, तेला मैं बताहूं तभे जानबे मोर लाल। हव दादा, बताबे तभे जानहूं गा। सागर, तोर महतारी ला कैंसर के बीमारी रिहिस बेटा। आज ओकरे इलाज करवात करवात हमर सबो जमीन खसक गे रे मोर लाल। आखिर में 25 डिसमिल खेत बांचे रिहिस बेटा। तोर महतारी कथे, सियान, अभी सही मोर सांस चलत हे, मैं जियत हूं। हमर लइका सागर के बिहाव ला कर देते बेटा। का करबे सागर, मैं तोर महतारी के बात ला मानेंव बेटा। आखिर में 25 डिसमिल खेत बांचे रहिस, तेला बेच देंव बेटा। अरे तोर बिहाव ला रचाएंव गा, पर का करबे, भगवान के माया अलग रहिस बेटा। तोर महतारी दू बीजा चाउर ला नी टिक सकिस बेटा। अरे संसार ला छोड़ के। दादा, हाँ बेटा, वो महतारी ला सुरता करथों गा। मोर आत्मा कलपत हे दादा। सागर, ते महतारी ला सुरता करथों कथस बेटा। उठ जा बेटा। का महतारी के सुरता करे ले महतारी वापिस आ जाही बेटा? नहीं आय रे मोर लाल। पर का करबे बेटा, आज उही नान्हेपन में तोर बिहाव करेन ना, वो समधी महाराज आज चिट्ठी भेजे बेटा कि तुंहर बहू गंगा ह ससुरार जाय के लइक हो गे हे। दमांद ला भेजहू, वो गौना करा के लेग जही केहे हे बेटा। सागर, हो दादा। मैं कहत रहेंव बेटा, ते जाते अउ बहू ला गौना करा के ला लेते मोर लाल। नहीं दादा, अरे तुमन कइसे बात करथो गा? अरे भीख मांग मांग के हमर पेट ला पालथन दादा। अरे वो गंगा बिचारी आही त हमन कइसे पालन पोषण करबो? मैं नहीं जांव दादा, मैं नहीं जांव। सागर, ते बहू ला लेवाय बर नी जांव कथस बेटा। समधी ह पइसा वाले आदमी हे बेटा। कोन जनी हमर बर रिपोर्ट कर दिही। पेशी अउ अदालत, हमला चक्कर काटे लागही। सागर, हमन तो अपने पेट ला नी चला सकत हन बेटा। ते पेशी अदालत में कहाँ सकबो मोर लाल? ते नी जांव कथस ना? ठीक हे बेटा, नी जांव कथस ते मत जा रे मोर लाल। महूं ये दुनिया में मुंह दिखा के काय करहूं? नानमुन जहर पुड़िया खा के अपन जीव ला त्याग दूं रे मोर लाल। दादा, अरे तहीं तो ये अंधरा के लाठी अस गा। तहीं ये दुनिया में नहीं रहबे त मैं काकर सहारा जीहूं दादा? का दादा। सही बात हे बेटा। हाँ गा। मैं तोर बहू ले लेवाय बर जाहूं गा। कइसे ना? दादा। हाँ बेटा। मोर ससुरार कोन गाँव हे गा? सागर, तोर ससुरार कुलिया कनेरिया रे बेटा। मोर ससुर के का नाम हे दादा? तोर ससुर के नाम थान सिंह हे बेटा। सागर। हो दादा। उंकर घर कर बड़े जन पीपर के पेड़ हे बेटा। हो गा। ए गांव में जाबे, कोनो सियान ला पूछ लेबे। सियान ला नहीं, ते कोनो लइका ला कहि देबे, चल भइया, मोला थान सिंह घर लेग दे कहिके। हो। सागर, वो तोला ओकर घर तक से लेग दिही बेटा। सागर। हो दादा। चल बेटा, मैं तोला बस में बइठार देथों, ते चल देबे रे मोर लाल। हो गा। ले चल बेटा। ले देखत हँव, हमर घर गंगा के बाबू हा कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर एक कना त पता नइ रहय वो। आई, संसार भर मुही धंधा करत होही। घर ले निकले 5-5, 6-6 महीना होगे, फेर कोन जन कहाँ जाथे, कहाँ आथे, ओकर एक कन उहाँ नइ रहय वो। आई, तुँहर घर के मन हा 5-5, 6-6 महीना निकलही, तुमन सहू? सहबे दाई? नइ सहव। मैं सहत हँव, मैं कइसे सहत हँव, तेला मिहिच जानहूँ। ते आले ले गंगा के बाबू आज ए घर में, आज तो ए घर में ते रबे हो। एक तो मैं रहूँ गाँव की, मोर एकदम एड़ी किस तरवा म चढ़ गे हे। ते आले ले आज ए घर में, तोर मजा मैं बता के रहूँ। आइए हमर घर के दीदी हा, हैं? तुमन अपन घर के उसने कथो? खेखरा मेखरा। तोला रे, घर में जा ले तो तोर मजा मैं बतात हूँ। कैसे चलहूँ मैं डोकरी हो संगी, मैं डोकरी गड़बड़ा हूँ। कैसे चलहूँ? ए गंगा के माँ, ए गंगा के माँ। आई, हमर घर कुल्ला खा के जैसे लागथे, मार बरर बरर चिल्लाथे। मैं आ गे। हाँ? अउ समधी घर चिट्ठी घलो भेज डारे। बने करे। पाँव परे के हे ते पर। हाँ? अउ नहीं परे के हे ते मत। आई, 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 आई। ते कोनो तीर्थ यात्रा गे रहे, जेम ए डहर ले आथस पाँव पर नत पर कहाथस, ए डहर ले आथस पाँव पर नत कहाथस, आई, तीर्थ यात्रा गे रहे। ओला तीर्थ यात्रा समझना रे। हाँ, तीर्थ यात्रा गे रहे, आई। हमर बनिया का काम? हाँ? ए गाँव, ओ गाँव, ओ गाँव रे, ए गाँव। हाँ, 5-5, 6-6 महीना के घर ले निकले, आई, नोखन के दी धंधा करत होबे संसार भर में, आई। कस रे? का होगे? ते बाते बात ले बे ते। का बाते बात ले हूँ, आई? ते बाते बात ले बे ते, अरे। तोला घर के काम बुता के कन चिंता हवे हो? ते बाते बात ले बे का ते। बाते लूँ तोर बाते बात? थोड़े। ले देखत हो या, गंगा के बाबू आज ले मोर हाथ नहीं लगा हे। आज ते मोर मारू कथस ना? नहीं, मैं तोर आरती उतारहूँ। हाँ, ते मोर बानी वाले गोसैया होबे ना? अच्छा। तले मारे बैठा थोले। वाह। मानया। मैं केहे भर हवे कर रिस लेते देख लेते। माना, कति मारू मारू कहाथस का? ले मार। ये हो नहीं। मारैया। मोर दिल मत जला, मैं बता दे। दिल जला हुआ है। हैं? ले मार, कति तो मोर दिल मत जला, मैं तो। कहाँ जीवन मेटू? हाँ। कस रे? काय? मैं काकर जीवन ला मेटे हों रे। काकर जीवन ला मेटेस? हाँ? मोर बेटी गंगा के जीवन ला मेट देस ते हवो, हाँ। कैसे ओकर जीवन ला मेटे मैं? कैसे मेटेस? हाँ? जिंकर घर खाय के खपरा नहीं है। अच्छा? बजाय के डफरा नहीं है। वाह। तिंकर घर मोर बेटी ल दे हस ओ, आई? तोर घर का रिहिस रे? का रिहिस तब तो हवस ना। तोर घर का रिहिस? रिहिस तब तो हवस। इकर घर में लमसेना या, ओ नरवा तीर में 25 डिसमिल जमीन ह रिहिस। हाँ, तोर घर का रिहिस रे? रिहिस तभे तो हवस। इही धंधा परसादे में। हाँ, हाँ। अतिका कन खेत बना दे, 10 एकड़। हाँ, हाँ, हैं? हाँ। दू दू ठन बोर ला करा। हाँ। हैं? अतिक जन बिल्डिंग बना। हाँ, हाँ। तोर घर का रिहिस रे? रिहिस तब तो बना हस, हैं? हाँ? रिहिस तब तो बना हस। ते का लागे? मैं जान डरेंव। ते काला जानेस? मैं जान डरेंव तोर चाल ला। का जानेस वो? सुनत हस? हाँ? मोर सियानी तोला पसंद नहीं हो भाई। आई? ते सियानी दे दे कर। अई ले देखत हो या, भले घर के गोठ ला गोठियात हो, त कइसन सामान ला बेला भर फेंकत तेला देख। आई, मोरो दाई बाप के का जही वो, आज करबे सियानी ते, काली करबे सियानी ते, कर तो सियानी। ते लक्ष्मी फटकबे रे कुलच्छनी। आई, हैं? ते लक्ष्मी फटकबे। जय लक्ष्मी। ते कइसे सामान ला बेला भर फेंकत हस? आई। ते लक्ष्मी फटकबे ते। ते कइसे ते लक्ष्मी फटकबे ते। ते कइसे फेंकेस? आई, मोला कुलच्छनी कहात, ते काबर फेंकेस? ते लक्ष्मी फटकबे ते। मोर बेटी गंगा ला मैं ओकर घर नइ देंव, नइ देंव, नइ देंव, नइ देंव, नइ देंव, हाँ। नइ देस? नइ देंव। तो ते कइसन घर देहूँ कथस रे? कइसन घर दूँ? हाँ? यहाँ चरपा चरपा पइसा। अच्छा। दू मंजिला, तीन मंजिला घर। वाह। ते मास्टर रहय, इंजीनियर रहय, वाह। थानादार रहय। ये तो। मोर बेटी गंगा। हाँ। मोर करा रही ना, हाँ। त मार भत, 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 भत अइसे ही ना, तइसन घर मोर बेटी ल दूँ, हाँ। कस रे? काय? ए समाज ल डराते हैं। आई, ए समाज ल कथस गंगा के बाबू। हाँ। जे दिन ए समाज सकला जाही ना। अच्छा। त ये खटतुलही ल ते बताबे वो, हाँ। ये तो समाज के बात हो गे। हाँ। अब ये तो कोई थाना रहा ना, कोई खाकी वर्दी वाला कोई जूझा नहीं, नहीं। आई। रह रह चमकही नहीं। आई। तो तीनों तू लिखा दिख जाही, मैं बता दे। आई। अउ कस रे ऊपर वाला डर रहा। आई। ओ छेना थोपे बनी हुआ थे वहाँ। ले देखा तो दीदी हो, आई, भले घर के गोठ ला गोठियात हों, तै मोर काबू च भी नहीं आथे। ए कइसे मोर काबू म लाव्या? आई ये गंगा के बाबू। ये तेरे भाई। इसने गोठियाथे ते महूं काबर चीरकते हंव। ये दे, इसने मोला बने लगे। का गंगा के माँ। का गंगा के माँ, कहात हस? ए गंगा के बाबू, हमर घर का चीज के कमी हे वो? हमर घर कहे गंगा के माँ? हाँ। कहीं के कमी नहीं हे वो। कहीं कमी नहीं हे ना? कहीं के कमी नहीं हे। दुनिया ह आसमान में उड़त हे गंगा के बाबू। आसमान में उड़त गंगा के माँ। हमन का जमीन में बैठे रहबो? हमन उड़बो, हमन उड़बो गंगा के माँ। हमन उड़बो। ए, समाज ल कथस गंगा के बाबू। हाँ। जे दिन ए समाज सकला जाही ना। अच्छा। ओ दिन मोला बताबे वो। एकर मुंह में ना 10,000 रुपया फेंक देबो। हाँ। त ओकर मुंह बंद। ओकरो मुंह बंद का? एला तो मना डरेन। हाँ। अब वो खाकी वर्दी वाला ला। आई। हाँ। ओकरो जेब में 20,000 रुपया डाल देबो। हाँ। तहन ओकरो मुंह बंद। बंद। ओकरो मुंह बंद हो गे का? ओला तो मना डरे। हाँ। अरे ऊपर वाला कैसे मनाबो? हे भगवान, निच्चट अड़हत हस का वो। कैसे हो गयो? एक ठन दिमाग नहीं लगास या। मोर करा अक्कल रहते तो काबर ये बात आतिस? तोर कर का अक्कल रही वो? हाँ। आई? ते ऊपर वाला कथस ता? हाँ। एक बोरा लेबो नरियर। नरियर। एक बोरा लेबो अगरबत्ती। अगरबत्ती। अउ मंदिर में जाके वो। हाँ। आई? मार दा, ना, दा, ना, दा, गंगा बाबू। हाँ। तहन ओकरो मुंह बंद। आई तया। सही बात हे गंगा के माँ। हाँ। बने बात ला बताए। ए गंगा के बाबू। ओए। दिमाग लगाबे ना। हाँ। त कहीं दिमाग बनथे या। सही बात हे गंगा के माँ। बने चक्कर लगास रे। ऐसे कहात रहेंव गंगा के बाबू। हाँ। इही धंधा के परसादी में। हो, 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 हो। ते गली गली गाँव गाँव घूमथस या। हाँ। आई? हाँ। त कोनो बने असन मास्टर, इंजीनियर, थानादार असन दमांद मिल जाही ना। हाँ, हाँ, हाँ। तेला हमर घर के दमांद बनाबो कहात रहेंव या। सही बात हे गंगा के माँ। हाँ या। अरे मैं चार गांव के घुमैया हूँ। हाँ गंगा के बाबू। हाँ। हाँ। एरिया मोर का धारा भाटा का माली घोरी सब मोर एरिया हे। ते घूमथस या। हाँ। कोनो अकन बने मिल जाही ना सुंदर अकन दमांद। हाँ। तेला हमन बनाबो कहात रहेंव या। ये सही बात हे गंगा के माँ। हाँ। ते घर में रह। हाँ या। मैं जात हूँ दमांद खोजे बर। मैं घरेच में रहूँ गंगा के बाबू। ते घरेच में रह। अउ ते जल्दी आबे ना। बिल्कुल घरेच में रहबे। अब परहूँ दई तोर पाँव। ले पर। खुशी रह गंगा के माँ। ले मैं जात हूँ। अउ ते जल्दी आबे। ले मैं जल्दी आत हूँ। ले हाँ या। नमस्कार दोस्तों, नमस्कार। वैसे आप लोग हमें नहीं जानते और हम आप लोगों को नहीं जानते। खैर, कोई बात नहीं, चलिए हम अपना परिचय दे ही देते हैं। हमारा नाम है सालिकराम, ग्राम बोड़ा, पोस्ट धनेली, थाना गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़। दोस्तों, वैसे पेशे से हम टीचर हैं। जीवन में जिंदगी जीना कितना मुश्किलों का सामना करना पड़ता है। काश आज हमारा माँ बाप जिंदा होते तो हमारी शादी ब्याह का सोचते। इसीलिए हमें खुद निकलना पड़ा है अपने जीवन साथी की तलाश में। वैसे हमारे बड़े बुजुर्गों का कहना है क्या कि जिसका कोई नहीं होता ना, उसका तो धरती माँ और पिता आसमां होता है। इसीलिए तो मेरा दिल कह उठता है क्या, धरती मेरी माता, पिता आसमां। ए बछरू! ए बुढ़ऊ, देख तो नीचे से क्या? वाह, सियार आदमी देख के अपन धक्का मारत हे, अउ मोला कहत हे। देखो, धक्का आपने दिया है, हमने नहीं दिया, समझे ना? अच्छा, ये 14 फीट के रोड बने हे का तोरो बर हे? तो धक्का आपने दिया ना? सियान आदमी देख के धक्का अपन मारत हे, मोला कहत हे। अच्छा, हमने आपको धक्का दिया? अउ का जी? चलो ठीक है, अगर हम आपको धक्का दिए ना, इसलिए हम आपसे क्षमा चाहते हैं। वाह। जय राम जी की। धक्का मारी दे हो, जय राम जी की। ऐसे लोगों से क्या मुंह लगना यार। वाह। पर वो कहाँ आथे, कहाँ जाथे, ओला पता करना चाहिए। ए बाबू, आ तो, आ तो, आ तो, आ तो। और कुछ कसर बाकी है? क्या हुआ? का नाम हे, कहाँ आत हो, जात हो, कथो? वैसे आप हमारा परिचय जानना चाहते हैं? हाँ, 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 हाँ। हमारा नाम है सालिकराम, हम ग्राम बोड़ा का रहने वाले हैं और हम पेशे से टीचर हैं। अच्छा, मतलब वो लइका मन ह खो कबड्डी खेलथे, त मारी कोहनी छोला जैसे लगाथे तिसने वाला? दादाजी, उसको टीचर राइडिंग बोलते हैं। हम बच्चों को पढ़ाने वाले शिक्षक हैं, यानी कि गुरुजी। गुरुजी हैं। वाह, जय हिंद गुरुजी। जय हिंद, जय हिंद। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। ए गुरुजी। हाँ। त लइका मन ला पढ़ात लिखात हो, तब एक आध कनिक मिलत होही? अच्छा, तनख्वाह? वैसे हमारा तनख्वाह है, हाँ, 35,790 रुपए। अरे दादा रे, 35,790 रुपए। ए गुरुजी। हाँ दादाजी। अउ के परिवार होत हो? अच्छा, हमारा परिवार? हाँ, हाँ। देखो दादाजी, हमारा अगला पिछला कोई नहीं है। हाँ। वैसे तो हमारा माँ बाप बचपन में गुजर गए। हम अकेले हैं। अकेले हो? और खेती बाड़ी? खेती? हाँ। हमारे यहाँ 10 एकड़ जमीन है और दो ठिया ट्यूबवेल है। ओह, 10 एकड़ खेत, दू ठो बोरिंग हे, मार भोक, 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 भोक पानी निकल। ए, गुरुजी। हाँ दादाजी। अब ए डहर तुमन कहाँ जात हो? इस तरफ? हाँ, हाँ। इस तरफ हम निकल पड़े हैं अपनी जीवन साथी की तलाश में। ए, जीवन साथी मतलब? मतलब शादी ब्याह योग्य लड़की ढूंढने जा रहे हैं दादाजी। अच्छा, वो तो हमर घर हे गुरुजी। आपके यहाँ है? हमर घर हे। चल, आपके यहाँ है, कोई बात नहीं, देख लेंगे। पर दादाजी, हमें ऐसी वैसी लड़की नहीं चाहिए। मतलब कैसन देखत हो? हमें तो ग्रेजुएट लड़की चाहिए। अच्छा, वो हमर गुरूर में गाड़ी मोटर बनथे तिसने वाला। दादाजी, उसको गैरेज बोलते हैं, गैरेज। मेरा कहने का मतलब है, पढ़ी लिखी लड़की चाहिए। अच्छा, पढ़ी लिखी? वो तो हमर बेटी पढ़े हे ना गुरुजी। अच्छा, आपकी बेटी पढ़ी है? पढ़े हे। तो आपकी बेटी कहाँ तक पढ़ी लिखी है? एमए, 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 एमए। यानी कि आपका कहने का मतलब हम समझ गए, एमए, बीए वगैरह कुछ पढ़ी लिखी है। हाँ, हाँ, पढ़े गुरुजी। चलो। पढ़े, पढ़े हे। खैर, कोई बात नहीं। हाँ, हाँ, हाँ। सुनिए दादाजी। हाँ। अगर आपकी लड़की हमें पसंद आ गई ना, अच्छा। तो हम उसका घर ऐसा बसाएंगे दादाजी। कैसन बसाबन कथो? झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन और बतलाए दादाजी। अरे प्रेम की गली में हमर घर हे गुरुजी। ओ, यही है? इही हमर घर हे। दादाजी, हाँ। पैसे से बनाए होंगे? नहीं गुरुजी, एला भड़वा काड़ी म बनाए हों। दादाजी, मेरा कहने का मतलब है, इसमें बहुत सारा पैसा लगा होगा। घर बनाबे त पैसा नहीं लागही गुरुजी? हाँ, वही कह रहे हैं आपसे। हाँ। ए गंगा के माँ। ऐ काय गंगा के बाबू? अरे मैं आ गेंव। आ गेस? अउ पा घलो गेंव। पा गेस या? हाँ। कहाँ पा हस ओ? ए? कहाँ पा हस? ये तो धारा भाटा के सड़क तीरे तीर जावत रहेंव। हाँ। नरवा तीर में मुड़ी निकाल के पघरात रहिस। तोला शरम नहीं लागे वो? आई, कोनो गाय गरू हरे तेन पघराही वो? अउ ते कथस कहाँ पास कथस, आई? कहाँ हे? अरे वो गाँव का तोरी पाहुर बाबा। कहाँ हे? वो पश्चिम खड़े, जा पानी धर के जा। त अंदर में नहीं लातेस वो? श्रीमान खेमराज जी जैन एवं आदित्य जैन की ओर से हमें 20 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। आइए बाबू, पानी गोड़ हाथ धो लेव। दादी जी, नमस्ते। गंगा के बाबू। ओए! नमस्ते किहिस या। तोला नमस्ते किहिस? हाँ। त ते कइसे कहे रे? दादा, हमला लाज लागिस हे। त ते जयराम जी की कहि निकलत हे? होत ना वो। आई, गंगा के बाबू। ओए! या, दा, दा। कस क्या? हाँ। कहाँ खड़े वो, कहाँ पा हस वो? ओह! हाँ। भरेली बोरा करा भैया। भरेली बोरा करा भैया। भरेली बोरा करा भैया, गंगा को। आई त का काम करथे वो? ओह! हाँ। गुरुजी हे। आई गुरुजी। गुरुजी हे। ए गंगा बाबू। आई दा, दा, दा। तेकर तनखा कतिक हे या? ओकर तनखा के गंगा के माँ? हाँ। 35,790 रुपया। आई, 35,790। 35,700। गंगा बाबू। ओए। आई, ओकर खेती बाड़ी कतिक हे वो? ओकर खेत के गंगा के माँ? हाँ। 10 एकड़ खेत हे। आई, 10 एकड़ हे। 10 एकड़ खेत हे। आई। दू ठन बोर। आई, दू ठन बोर हे वो। दू ठन बोर हे गंगा के माँ। त घर में के झन हे आप? एक झन हे गंगा के माँ। एक झन हे। एक झन हे गंगा के माँ। कस रे? त ते मोला बेंदरी पिला नचात हस ते? आई। हैं? ते मोला बेंदरी पिला नचात हस रे? आई, वइसे नहीं कहा वो। हैं? पूछत तो का या? पूछना हे त ये जगह ले पूछते। आई? ए करा, त ओ करा, त ये करा। शांत मोर मालिक, शांत मोर राजा। चाय पानी बर पूछ रहा हूँ मास्टर बाबू ला। चाय पानी बर? हाँ। ए गुरुजी। हाँ दादाजी। वाह, बैठो गुरुजी, बैठो, बैठो। धन्यवाद दादाजी। ले बैठो गुरुजी। ए गुरुजी। हाँ दादाजी। चाय वाय पीथो नहीं? दादाजी, हाँ। हम चाय वगैरह तो नहीं पीते। ले ना गुरुजी, हमार घर आहो तो नहीं पीहू जी? नहीं दादाजी, हम चाय की बिल्कुल आदी नहीं है। पी लो ना गुरुजी। चलो ठीक है, आप इतना जिद कर रहे हैं, हाँ। तो हम चाय जरूर पिएंगे। नहीं, हमार घर पिए लागी भाई। बिल्कुल पिएंगे। ए गंगा के माँ। आई काय गंगा के बाबू? वाह, गुरुजी चाय पीहू कथे। आई चाय पीहू कथे। गुरुजी चाय पीहू कथे। आई त गुड़ ला कहाँ रखेस वो? वाह, गुड़ ला? हाँ। ओला भूसा कोठली में कर दे हँव। कहाँ रखेस? भूसा कोठली में। तो थोथना में रखेस वो। आई कहीं काम ला करथस ना, त बने ढंग से करे कर तो लोटा। कइसे हो गे? ठीक जगह हरे। हाँ। उही डाले दोखी मिले या चाटा चाटत निकलत रहिस हे। कुछ तो बनही का गुरुजी ला। ए गुरुजी। हाँ दादाजी। गुड़ ला बिलई चाट दे हे, त चाय चलही त नहीं चले? अरे यार, हम ऐसा चाय बिल्कुल नहीं पिएंगे। पी लो ना गुरुजी। नहीं, हम बिल्कुल नहीं पिएंगे उसको। आप लोग पियो, आप लोगों की ही मुबारक हो। नहीं पियो? नहीं पिएंगे। ए गंगा के माँ। ए काय वो? गुरुजी चाय नहीं पियो कथे। नहीं पियो कथे। नहीं पियो कथे। ले हमर बाची हो। काली पीबो। काली पी लेबो या। ले काली पीबो गंगा के माँ। सुनो दादाजी। हाँ। हम जिस काम के लिए आए हैं, हाँ। वो तो हुआ नहीं। आपने अब लड़की दिखाई नहीं। वाह, बैठो गुरुजी, सब काम होही ना। ऐसा? हाँ, बैठो, बैठो। चलो, ठीक है। ए गंगा के माँ। आई काय गंगा के बाबू? आ तो, आ तो, आ तो। आई काय या? गंगा देखो कहि का हे रे? आई गंगा देखो कहि का हे? गंगा देखो कहि का हे? के वो? कइसे हो गे रे? एती आ तो। ये मोर छोटे भाई आ रहिस हे। गोलू हे या गोलू हा? ओ बस्तर में रथे ते? हाँ। कहाँ ने? ओ हा कथे। हाँ। दीदी। हाँ। भांची अब्बड़ दिन हो गे हमर घर नइ गे किसे। अच्छा। ए दे मड़ई में रमाथन। हाँ। त दू चार दिन बर भांची लेग जाओ का किस या? त मैं केहेंव, हाँ। ले भाई लेग जा केहेंव या। हाँ, हाँ, हाँ। अउ तोला जीजा किस गंगा के बाबू। तोला जीजा किस या। आन पारी आय, त मोला भांटो कहे। आई। अउ काम ला बिगाड़े बर हे रोगहा साले हा। त ते काबर बखानत हस? त मोला जीजा कहत हे। नहीं, त ते काबर बखानत हस? कस रे? काय? त ते इसने काम ला बिगाड़ देबे का ते हरे? बिगाड़े का? ते इसने करथन ते मैं बता दे। मोला ते ओ डहन भेज दे। मोड़ मोड़ में चल। तोरे ते ओ डहन भेज दे। ते उसने करथन ते मैं बता दे। ते उसने करथन ते, उसने ते बिगाड़थस, नहीं? ते उसने करथन ते। मैं जानत हों, मोर मुंह में चवा रथे, मैं जानत मोला ते ओ डहन।